पियर फराक न बजी तो बियाह ना हो। का हो यार, का समाचार। नमस्ते नमस्कार, हम बानी आर्यस विद्यार्थी। अभी अपने देख रहल बनी भाषा भोजपुरी। भोजपुरी में एगो और नया इतिहास रचा गईल। पियर फराक वाली सुननी है कि ना? सुनने तो जरूर हो कम कहीं ना कहीं। पियर फराक वाली तो भैया ये पियर फराक वाली जो गाना बाटे भोजपुरी में लॉलीपॉप और कौन से गाना बज रहे बीचवा में हरिहरी ओढ़नी, ओकरो से आगे निकल गई। मैंने पवन सिंह खुद के रिकॉर्ड तोड़ दिलन भाई। ये दूसरा केहू के कंपटीशन छोड़ दा भाई, काहे कि पवन सिंह जब खुद अपन रिकॉर्ड खुद तोड़ा तारन तो दूसर के बीच में अबे न करी। पियर फराक वाली गाना लगभग यूट्यूब पर अगर देखल जाए तो 500 मिलियन से भी ज्यादा व्यू आ गई बा। लेकिन एगो चैनल पे जहाँ से रिलीज हो रहे MM रिकॉर्ड चैनल है, यूट्यूब चैनल के नाम, वही चैनल पे एगो चैनल पे 100 मिलियन व्यू क्रॉस हो गई बा। दूसर का चैनल पर भी 100 मिलियन व्यू क्रॉस हो गई बा। लगभग नहीं तो 1000 से लोग उठा के डाले बा ये गाना के। 1000 लोग जब डाले बाटे सब पे लगभग 10 मिलियन 20 मिलियन 30 मिलियन सब पे व्यू बा। अगर सबके इकट्ठा करके जोड़ल जाए तो लगभग 500 मिलियन प्लस व्यू बाटे। यहाँ तक ना इंस्टाग्राम पे भी 4 मिलियन से प्लस लोग रील बनैले बा खाली। 2 मिलियन से ज्यादा लाइक बाटे और 65,000 की 70,000 के आसपास कमेंट बाटे। मतलब कि खुद के गाना के खुद रिकॉर्ड तोड़ा तारन पवन सिंह पावर स्टार। ऐसे ही थोड़ी कहल जाला पावर स्टार, कुछ बा भाई। एगो गाना ना जितना गाना होता सब ट्रेंड में रहता। अभियो पियर फराक वाली गाना टॉप म्यूजिक वीडियो जो होकल यूट्यूब के ऊपर 6 नंबर पर ट्रेंड करता अभी भी। अब पियर फराक वाली कबले बजी कोनो ठीक नहीं के। ये अनलिमिटेड गाना हो गई बा भाई। शुक्ला सावन भारला भादो, समझता नहीं। ऐसे गाना बीच में आई रहे कि हरिहरी ओढ़नी, वो बेचारा दब गई गाना। पवन सिंह के गाना खुद दब गई, लेकिन अभी पियर फराक वाली धुंधकाल बजता है। आंधी तूफान रहो चाहे बरसात रहो, चाहे अजोरिया रहो, चाहे अनहरिया रहो, गाना तो इहे बजी। अगर लोग के बियाह होता केहू के और बियाह में अगर पहले लोग कहत रहा कि लॉलीपॉप गाना ना बजी तो बियाह ना हुई। लेकिन अभी के ऐसा समय आ गया बा कि पियर फराक न बजी तो बियाह ना हुई। विश्वास नहीं खे तो यूट्यूब पे जाई सर्च करी, चाहे कहीं भी जाके देख ली, ठीक बाटे, अपने लोगन के पता चल जाई। अभी पावर स्टार पवन सिंह के जलवा कायम बाटे। लगभग कुछ दिन तक ले रही। जितना भी एक्टिव बढ़न अगर ये लेखन रही है तो भाई दूसर के हो ना चली। यहाँ तक वीडियो देखनी है तो जरूर कुछ ना कुछ पसंद आई हुई। वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर लीजिए और लाइक कमेंट शेयर कर दीजिए।